जय जोहार, स्वागत है आप सब मन के खबर छत्तीसा म। तो चला आज के खबर मन ला विस्तार ले देखथन। अवइया चुनाव ला देखत हुए महंगाई अउ बेरोजगारी ला लेके अब कांग्रेस अउ भाजपा के सियासत गरमावत जावत हे। जगह-जगह एक दूसर के सरकार के खिलाफ प्रदर्शन, हल्ला बोल के कार्यक्रम चलत हे। बिलासपुर सीपत के खांडा हाट बाजार म प्रदेश अउ जिला कांग्रेस के निर्देशन म ब्लॉक कांग्रेस के तत्वाधान म महंगाई म बेतहाशा वृद्धि ल लेके जन चौपाल लगा के केंद्र सरकार के खिलाफ हल्ला बोल कार्यक्रम रखे गइस, जेमा आर्थिक महंगाई के मार झेलत कांग्रेसी मन केंद्र के मोदी सरकार के खिलाफ जम के बरसिन। छत्तीसगढ़ शासन मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर अउ मस्तूरी पूर्व विधायक दिलीप लहरिया, जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी ह मोदी सरकार ऊपर तंज कसत कहिस के गलत जीएसटी के चलत महंगाई अतका बढ़ चुके हे के जनता के जीवन यापन अब दूभर हो गए हे। केंद्र सरकार ला जनता के कोई फिक्र नइ हे अउ कहिस के मोदी केवल उद्योगपति मन के सरकार आय। केंद्र सरकार राज्य सरकार के संग सौतेला व्यवहार करत हे। अवइया चुनाव म केंद्र सरकार ल जड़ से उखाड़ फेंके के संकल्प लेहे गइस अउ बाजार म आम लोगन ल पाम्पलेट वितरण कर केंद्र के जन विरोधी नीति अउ महंगाई म बढ़ोतरी दाम ल लेके कांग्रेसी मन अवगत कराइन। केंद्र में जब से मोदी सरकार बना है, तब से महंगाई चरम सीमा छू रहे हैं। चाहे डीजल में हो, चाहे पेट्रोल में हो, चाहे खाद्य सामग्री में हो, चाहे आपका गैस सिलेंडर में हो, जनता को पूरा बर्बाद करने के कगार में भारतीय जनता पार्टी कर रहे हैं। हर जनता आज के डेट में महंगाई से त्रस्त है। कमेटी, जिला कांग्रेस कमेटी के निर्देशानुसार प्रत्येक ब्लॉकों में महंगाई चौपाल, जन चौपाल के माध्यम से जो केंद्र में बैठे मोदी सरकार के महंगाई के विरोध में, चाहे जीएसटी की बात हो, चाहे पेट्रोल डीजल की बात हो, चाहे गैस सिलेंडर की बात हो, वही महंगाई के बारे में हम लोग सभी जा जाके जनपद चौपाल के माध्यम से जनताओं के बीच बता रहे हैं कि किस प्रकार से केंद्र में मोदी सरकार जब से बैठे हैं तब से बेतहाशा वृद्धि हो रही है, उसी खिलाफ हम लोग चौपाल लगा रहे हैं। सरकार ने किस किस चीज़ों पर महंगाई कम की है? राज्य सरकार, देखो, केंद्र की कीमत ही तय करती है। राज्य सरकार के उसमें कोई नहीं रहता कि वो तेल की कीमत को कम कर दे, कि सिलेंडर की कीमत को कम कर दे। ये राज्य सरकार की बात नहीं है, केंद्र की बात है। सब देख रहे हैं पूरा देश में और प्रदेश में महंगाई, महंगाई, सिर्फ महंगाई पर चर्चा हो रहा है। आखिर जब से केंद्र में सरकार बैठी है मोदी जी का, तब से कुछ न कुछ अनहोनी हो रहा है, ये तो सत्य है। चाहे जीएसटी बिल हो, नोटबंदी हो, अभी फिलहाल पूरा देश में आम जनता का समस्या है। इससे हर धर्म का, हर जात में, इसमें कोई जात पात नहीं है। ये लोग जात पात की लड़ाई को, माने उसको आगे करके बात को बढ़ा के गुमराह कर रहे हैं। लेकिन हकीकत समस्या इस समय देश में ये है कि महंगाई है, चाहे कोई भी वस्तु हो, कोई भी खाद्य पदार्थ हो, कोई भी कपड़ा हो, कोई भी पुस्तक हो, हर चीज़ में, पेट्रोल हो, डीजल हो, गैस हो, यानी कि हर चीज़ में महंगाई ही महंगाई नज़र आ रही है।